ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గురుభ్యో నమ మాత్రే నమ ప్రజ్ఞా వివర్ధన కార్తికేయ స్తోత్రం ఓం శ్రీ షణ్ముఖాయ నమ షణ్ముఖుడు అన్న షడాననుడు అన్న కార్తికేయుడు అన్న కుమారస్వామి అన్న అన్ని నామాలు శ్రీ సుబ్రహ్మణ్యేశ్వరునివే ఈ స్వామిని భక్తితో సేవిస్తే త్వరగా అనుగ్రహిస్తాడు ఈ స్తోత్రాన్ని శ్రద్ధాభక్తులతో నిత్యం పఠించిన లేదా విన్న భోగ మోక్షాలు లభిస్తాయి మనలోని ప్రజ్ఞ వివర్ధనమవుతుంది కోరిన కోరికలు తీరుతాయి భక్తికి ముక్తికి లోటు ఉండదని పెద్దలు చెప్తున్నారు శుభమస్తు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు పాటలు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ प्रज्ञाविवर्धनकार्तिकेयस्तोत्रम् स्कन्द उवाच योगीश्वरो महासेनः कार्तिकेयोऽग्निनन्दनः स्कन्दः कुमारः सेनानीः स्वामी शङ्करसम्भवः गाङ्गेयस्ताम्रचूडश्च ब्रह्मचारीसिखिध्वजः तारकारिरुमापुत्रः क्रौञ्चारिश्च षडाननः शब्दब्रह्मसमुद्रश्च सिद्धः सारस्वतो गुहः सनत्कुमारो भगवान् भोगमोक्षफलप्रदः सरजन्मागणाधीशपूर्वजोमुक्तिमार्गकृत् सर्वागमप्रणेता च वाञ्छितार्थप्रदर्शनः अष्टाविंशतिनामानि मदीयानीति यः पठेत् प्रत्यूषे श्रद्धया युक्तौ मोको वाचस्पतिर्भवे नीति मम नामानुकीर्तनं महाप्रज्ञामवाप्नोति नात्रकार्याविचारणा स्कन्दौ वाचा योगीश्वरो महासेनः कार्तिके स्कन्दः कुमारः सेनानीः स्वामी शङ्करसम्भवः गाङ्गेयस्ताम्रचूडश्च ब्रह्मचारीसिखिध्वजः तारकारिरुमापुत्रः क्रौञ्चारिश्च षडाननः शब्दब्रह्मसमुद्रश्च सिद्धः सारस्वतो गुहः सनत्कुमारो भगवान् भोगमोक्षफलप्रदः सरजन्मागणाधीशपूर्वजोमुक्तिमार्गकृत् सर्वागमप्रणेता च वाञ्छितार्थप्रदर्शनः अष्टाविंशतिनामानि मदीयानीति यः पठेत् प्रत्यूषे श्रद्धया युक्तौ मोको वाचस्पतिर्भवेत् महामन्त्रमयानीति मम नामानुकीर्तनम् महाप्रज्ञामवाप्नोति नात्रकार्याविचारणा इति श्रीरुद्रयामले प्रज्ञाविवर्धनाख्यं श्रीमत्कार्तिकेयस्तोत्रं यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवा प्रसीद परमेश्वरा सर्वं श्रीशिवार्पणमस्तु